बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाजरीन। मारूफ एस्ट्रोलॉजर, रिलीजियस स्कॉलर और बिजनेस कंसल्टेंट मोहम्मद उसामा अली साहब हमारे साथ मौजूद हैं। नाजरीन, इस वीडियो के अंदर हमने गुफ्तगू करनी है पाकिस्तान मुस्लिम लीग नून के कायद नवाज शरीफ साहब जो हैं वो इस वक्त पाकिस्तान से ज़ाहिर जा चुके हुए हैं। हर किसी को मालूम है, पहले बरतानिया, फिर अमेरिका और अब यूरोप जो है वो यूरोप की सैर जो है वो करने के लिए वहाँ पे गए हुए हैं। नवाज शरीफ साहब ने अमेरिका के अंदर गुफ्तगू की थी कुछ पार्टी कारकुनान और सहाफ़ियों से, और कहा था कि इस सीने के अंदर बहुत सी चीज़ें जो हैं वो दफन हैं, और वो कहते हैं कि मेरी ज़ुबान जो है वो ना ही खुलवाएं तो बेहतर होगा। अब नवाज शरीफ साहब ऐसा क्यों कह रहे हैं? नवाज शरीफ साहब किस स्टेट ऑफ माइंड के अंदर हैं? और पाकिस्तान की सियासत, पाकिस्तान के मामला से मुतलिक नवाज शरीफ के रोल के हवाले से क्या चीज़ें जो हैं वो नज़र आ रही हैं उनके जायचे के अंदर? उसामा साहब हमारे साथ ज़ाहिर मौजूद हैं, उनसे हम जानेंगे। उसामा साहब अस्सलाम वालेकुम सर, कैसे हैं? खैरियत से हैं? जी वालेकुम अस्सलाम, मैं खैरियत से हूँ। आप सुनाएं, क्या हाल है? सर मैं बिल्कुल ठीक ठाक। नवाज शरीफ साहब के हवाले से सर मेरा सवाल आपने सुन लिया, जी क्या बताता है उनका जायचा सर? जी बहुत शुक्रिया आपका। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। सबसे पहले तो आपकी याद दहानी के लिए कि जब वो तशरीफ़ लाए थे और उन्होंने कबूतर उड़ाए थे, उस वक्त बता दिया था आपको, आपके व्यूअर्स को, कि आने वाले दिनों में नवाज शरीफ साहब का पाकिस्तानी सियासत या इसमें आप जैसे कहते हैं कि सियासी इख्तिताम देखेंगे। और वो अब आप लोगों के सामने आज जब हम बात कर रहे हैं और वो विटनेस है, अब तो सब जानते हैं कि उनका कितना रोल रह गया। इवन तरमीम का दिन हो या उससे पहले भी हमने कहा था कि बस ये फ्लाई करेंगे, और वो देखा आपने कि वो फ्लाई कर गए। और अब भी एक इतना बड़ा लीडर, ये ऐसे ही है, आप ज़रा कंपैरिजन में करें, 3 बार का वज़ीर आज़म, इस टाइम की हुकूमती पार्टी इसका जो सरबराह, और वो ये कह रहा है कि मेरे मुंह ना खुलवाएं और मेरे सीने में बड़ा कुछ है, मैं बताना नहीं चाहता। तो इसका मतलब है वो कनेक्ट नहीं करना चाहता। असल में उसने अपनी कनेक्टिविटी विद द पीपल, जिनका वो लीडर है, उससे वो डिस्टेंस कर रहा है लाशऊरी तौर पे। जुमला तो छोटा सा ही है, लेकिन आप ये देखें कि इसका मतलब है कि वो अपने लोगों से कनेक्ट नहीं करना चाहते। क्यों नहीं भी बताना? इमरान खान अब आपके सामने है, जब भी उनको मौका मिलता है वो भरपूर अपना दिल खोलते हैं, भरपूर अपनी सियासी और साथ वो कहते हैं कि स्टेटमेंट्स तहिए तूफान किए बैठा हूँ। हाँ जी, तो वो साथ ही जो स्टेटमेंट्स हैं वो देते हैं। तो इसका मतलब है तहिया तूफ़ान के एंड उन्होंने अपना सियासी कैरियर ख़त्म कर लिया, और ये आप मुस्तकबिल में भी मज़ीद देखेंगे। और जो बदला लेने की बात एक मैं किया करता था इस साल के शुरू में, वो डेफिनेटली ऐसा हो सकता है कि नवंबर दिसंबर से ऑनवर्ड कहीं इन्हीं दिनों के अंदर अंदर वो जो तूफ़ान को थामे बैठे हैं वो अचानक फटे और वो अपना सीना खोल दें। वो जाते जाते अपनी आखिरी, मतलब आप लोगों की उसका, क्योंकि अब उनके हाथ तो टेक्निकली कुछ नहीं है इस वक्त, पॉलिटिकली उनको रियलाइजेशन हो चुकी है कि सर उनके भाई पाकिस्तान के वज़ीर आज़म हैं, उनकी बेटी जो है वो सबसे बड़े सूबे पंजाब की वज़ीर आला हैं, तो उनके हाथ में तो सब कुछ है। अच्छा देखें, जब हम एस्ट्रोलॉजिकल रीडिंग ले रहे होते हैं, आप लोग तो अब तो पूरा तकरीबन 1.5-2 साल हो गए हैं सबको वॉच करते हैं आपके चैनल पे भी और सारी उस पे। तो आप याद करें, जब मरियम साहबा की बात करते थे हम कहते थे हुदा नज़र आता है। जब आप शहबाज शरीफ साहब की बात करते थे हम कहते थे कि ये हाथ करेंगे, इनको मिलता नज़र आता है। लेकिन मियाँ साहब जितने एक्साइटेड होके आ रहे हैं, इनके हाथ कुछ नहीं आना। आज आप देखें कुछ भी नहीं है, और वो अपनी इन दोनों हुकूमतों के बावजूद एक अजीब बिहेव करते नज़र आते हैं, ऑनरशिप लेते नज़र नहीं आते, बड़े रिलक्टेंट नज़र आते हैं अपनी पॉलिटिकल एक्टिविटीज़ में भी। और जिस तरीके से तरमीम वाले दिन भी उनको जैसे ज़बरदस्ती ला के असम्बली में बिठा दिया गया जस्ट फॉर द पर्पज़ ऑफ एक ऑर्डनरी MNA। जब बिलावल इतनी तकरीरें कर रहा है, जहाँ अपोजिशन इतनी तकरीरें कर रही, इतना बड़ा लीडर बैठा हो और वो तकरीर ना करे, आए इतने अरसे बाद, तो उसका क्या मतलब है कि वो पॉलिटिकली कैसे अपने आप को डिसंगेज कर गया है कि उसको सबसे ज़्यादा अगर इस टाइम उस दिन असम्बली में किसी को सुना जाना था या कोई एक्सपेक्टेड हो सकता था शख्स, तो मियाँ नवाज शरीफ, और उन्होंने कोई स्पीच ही नहीं की। एक आधा शेर कह के कि जी मेरी तरफ से ये शेर पढ़ दें, और इस तरह का बिहेव तो वो खुद बता रहा है कि वो जो हम प्रेडिक्शंस दे रहे थे उनके मुतालिक वो बिल्कुल दुरुस्त थी। और अब भी यही है कि वो अब आपको अब्रॉड में ही नज़र आएंगे और इतनी जल्दी वापस आते भी नहीं नज़र आते, और डेफिनेटली उन्होंने फटना है। और वो जो सीना, आखिर उम्मीद बड़ी है कि दिसंबर तक खोल दें अपना, और आप लोगों को वो सारी मुझे क्यों निकाला से ले के अगली जितनी भी उनकी कैसेट्स हैं वो सुनाएं। और बाकी बहरहाल बात ये है कि डेफिनेटली आप लोगों के जो भी तज्जिया निगार बता रहे होते हैं कि जी पॉलिटिकल एंड नहीं होता, ये नहीं होता, लेकिन मियाँ साहब अपना पॉलिटिकल एंड को जैसे कहते हैं पिधार रहे हैं, और आगे पाकिस्तान की जो अपकमिंग सियासत है या जो बदलते हालात हैं उसमें इररेलेवेंट नज़र आएंगे।
بے شک ان کی بیٹی پنجاب کی وزیر اعلیٰ ہو، بے شک ان کا بھائی جو ہے وہ اس ٹائم پاکستان کے پرائم منسٹر ہو، لیکن جو چارٹ ریڈنگ ہے وہ یہ کہتی ہے کہ وہ بدلہ تو لیں گے، ایسا تو چانس بھرپور رہے گا جب تک یہ دسمبر اوور نہیں ہوتا، کیونکہ وہ آخری میری ان کے متعلق پریڈکشن ہے جو ٹرینڈی ہے، اور یہ آپ مستقبل میں بھی مزید دیکھیں گے۔ اور جو بدلہ لینے کی بات ایک میں کیا کرتا تھا اس سال کے شروع میں، وہ ڈیفینیٹلی ایسا ہو سکتا ہے کہ نومبر دسمبر سے آن ورڈ کہیں انہی دنوں کے اندر وہ جو طوفان کو تھامے بیٹھے ہیں وہ اچانک پھٹے اور وہ اپنا سینہ کھول دیں، وہ جاتے جاتے اپنی آخری مطلب آپ لوگوں کی اس کا، کیونکہ اب ان کے ہاتھ تو ٹیکنیکلی کچھ نہیں ہے اس وقت، پولیٹیکلی ان کو ریلائزیشن ہو چکی ہے کہ سر ان کے بھائی پاکستان کے وزیر اعظم ہیں، ان کی بیٹی جو ہیں وہ سب سے بڑے صوبے پنجاب کی وزیر اعلیٰ ہیں، تو ان کے ہاتھ میں تو سب کچھ ہے۔ اچھا دیکھیں، جب ہم ایسٹرالوجیکل ریڈنگ لے رہے ہوتے ہیں آپ لوگ تو اب تو پورا تقریباً 1.5-2 سال ہو گئے ہیں سب کو واچ کرتے آپ کے چینل پہ بھی اور ساری اس پہ، تو آپ یاد کریں جب مریم صاحبہ کی بات کرتے تھے ہم کہتے تھے عہدہ نظر آتا ہے، جب آپ شہباز شریف صاحب کی بات کرتے تھے ہم کہتے تھے کہ یہ ہاتھ کریں گے ان کو ملتا نظر آتا ہے، لیکن میاں صاحب جتنے ایکسائٹیڈ ہو کے آ رہے ہیں ان کے ہاتھ کچھ نہیں آنا، آج آپ دیکھیں کچھ بھی نہیں ہے، اور وہ اپنی ان دونوں حکومتوں کے باوجود ایک عجیب بیہیو کرتے نظر آتے ہیں، آنرشپ لیتے نظر نہیں آتے، بڑے ریلکٹنٹ نظر آتے ہیں اپنی پولیٹیکل ایکٹیویٹیز میں بھی، اور جس طریقے سے ترمیم والے دن بھی ان کو جیسے زبردستی لا کے اسمبلی میں بٹھا دیا گیا جسٹ فار دا پرپز آف ایک آرڈنری ایم این اے، جب بلاول اتنی تقریریں کر رہا ہے، جہاں اپوزیشن اتنی تقریریں کر رہی ہے، اتنا بڑا لیڈر بیٹھا ہو اور وہ تقریر نہ کرے آئے اتنے عرصے بعد، تو اس کا کیا مطلب ہے کہ وہ پولیٹیکلی کیسے اپنے آپ کو ڈس انگیج کر گیا ہے کہ اس کو سب سے زیادہ اگر اس ٹائم اس دن اسمبلی میں کسی کو سنا جانا تھا یا کوئی ایکسپیکٹڈ ہو سکتا تھا شخص تو میاں نواز شریف، اور انہوں نے کوئی سپیچ ہی نہیں کی، ایک آدھا شعر کہہ کے کہ جی میری طرف سے یہ شعر پڑھ دیں، اور اس طرح کا بیہیو تو وہ خود بتا رہا ہے کہ وہ جو ہم پریڈکشنز دے رہے تھے ان کے متعلق وہ بالکل درست تھی، اور اب بھی یہی ہے کہ وہ اب آپ کو ابراڈ میں ہی نظر آئیں گے اور اتنی جلدی واپس آتے بھی نہیں نظر آتے، اور ڈیفینیٹلی انہوں نے پھٹنا ہے، اور وہ جو سینہ آخر امید بڑی ہے کہ دسمبر تک کھول دیں اپنا، اور آپ لوگوں کو وہ ساری مجھے کیوں نکالا سے لے کے اگلی جتنی بھی ان کی کیسٹس ہیں وہ سنائیں، اور باقی بہرحال بات یہ ہے کہ ڈیفینیٹلی آپ لوگوں کے جو بھی تجزیہ نگار بتا رہے ہوتے ہیں کہ جی پولیٹیکل اینڈ نہیں ہوتا، یہ نہیں ہوتا، لیکن میاں صاحب اپنا پولیٹیکل اینڈ کو جیسے کہتے ہیں پدھار رہے ہیں، اور آگے پاکستان کی جو اپ کمنگ سیاست ہے یا جو بدلتے حالات ہیں اس میں ارریلیونٹ نظر آئیں گے، بے شک ان کی بیٹی پنجاب کی وزیر اعلیٰ ہو، بے شک ان کا بھائی جو ہے وہ اس ٹائم پاکستان کے پرائم منسٹر ہو، لیکن جو چارٹ ریڈنگ ہے وہ یہ کہتی ہے کہ وہ بدلہ تو لیں گے، ایسا تو چانس بھرپور رہے گا جب تک یہ دسمبر اوور نہیں ہوتا، کیونکہ وہ آخری میری ان کے متعلق پریڈکشن ہے جو ٹرینڈنگ ہے ابھی تک کہ جو آپ لوگوں کو نظر نہیں آ رہی۔ رائٹ، اسامہ صاحب بہت شکریہ، بڑی تفصیل کے ساتھ آپ نے نواز شریف کے زائچے کے حوالے سے گفتگو کی۔ ناظرین، اسامہ صاحب کا کانٹیکٹ نمبر جو ہے وہ اسکرین کے اوپر ہے، مزید کچھ جاننا چاہیں تو آپ واٹس ایپ کے اوپر اسامہ صاحب سے کانٹیکٹ کر سکتے ہیں۔